बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम दोस्तों। पिक्चर स्टोरी राइटिंग में क्या क्या चीज़ें रिक्वायर होती हैं और इसको लिखा कैसे जाता है, तो ये हम देखते हैं आज की वीडियो में। तो मिनिस्ट्री ऑफ डिफेंस के करंटली टेस्ट हो रहे हैं, इसके अलावा पीएमए लॉन्ग कोर्स में भी ये जो भी साइकोमेट्रिक टेस्ट होते हैं उसमें पिक्चर स्टोरी राइटिंग का पूछा जाता है। तो इसको कैसे लिखते हैं ये हम देखते हैं। तो पहले हम देख लें कि इसमें रिक्वायरमेंट क्या होती है, वो हमसे पूछना क्या चाह रहा है। तो हमारी जो स्टोरी आप लिख रहे हैं वो लॉजिकल होनी चाहिए, यानी वो आइडियल नहीं होनी चाहिए। मतलब जो है वो एक आसमान से चीज़ उठा रहे हैं, एक ज़मीन से उठा रहे हैं, यानी वो रियल लाइफ के ऊपर बेस होनी चाहिए, हकीकत पर मबनी होनी चाहिए, जो हो सके। ऐसे नहीं कि जो है ना वो उसमें खलाई बातें कर रहे हैं हम, जो जिनका कोई सर और पाँव है ही नहीं। तो इस चीज़ का हमने ख्याल रखना है और अपनी स्टोरी को जो है ना वो प्रिसाइज़ रखना है, छोटी रखना है। यानी हम 100 से 150 अल्फाज में या इससे भी कम 100 वर्ड्स में अपनी स्टोरी को कंक्लूड कर दें। तो इस चीज़ का हमने ख़ास ख्याल रखना है। और उसके अलावा इस स्टोरी में आपने अपना करेज शो करना है, ऑनेस्टी शो करनी है, टाइम मैनेजमेंट शो करना है, और जो है ना वो सेक्रीफाइस करने को कि जो आपके अंदर एबिलिटी है उसको शो करना है कि हाँ कि ये बंदा सेक्रीफाइस कर सकता है। और जो भी आप लिख रहे हैं वो आप ही को रिप्रेजेंट कर रहा है, कि मतलब आपकी पर्सनैलिटी कैसी है। तो इस चीज़ों का आपने ख्याल रखना है। अब देखने हैं कि आप जब स्टोरी लिखेंगे तो उसमें कौन कौन सी चीज़ें आपने लिखनी हैं। यानी सबसे पहले जो है ना वो स्टोरी के अंदर कोई भी ख़याली नाम आपने लिखना है, अपना नहीं लिखना, किसी भी बंदे का नाम उसमें लिख दें। अहमद, असलम, अकरम, कुछ भी जो है ना वो आप उसमें लिख सकते हैं कि ये फ़लाँ बंदा है, ठीक है। और उसका डेजिग्नेशन या ऑक्यूपेशन ये भी शो कर दें कि ये जो है वो अकरम है तो इसका डेजिग्नेशन ये है, ये एक बैंकर है, इंजीनियर है, डॉक्टर है, आर्किटेक्ट है, कुछ भी, और वो क्या करता है, तो वो आप स्टार्ट में उसको लिखेंगे। और फिर जो है ना उसका दिखाएंगे कि ये इसने ये काम किया है, ये अपनी कौम के लिए या एक बड़े मकसद के लिए ये काम किया है, तो वो आप उसमें लिखेंगे। तो यह मैं आपको अगली स्लाइड में बताऊंगा कि कैसे लिखना है, लेकिन ये बातें आप फ़िलहाल इसको नोट करें। तो करेजियस इवेंट कोई दिखाना है कि यानी कोई रोड एक्सीडेंट हुआ है तो उस पर उसने कैसे रिएक्ट किया है, या कहीं पर फायर आग लग गई है तो वो उसने कैसे लोगों को वहाँ से बचाया है, या कोई बड़े इवेंट में या कोई जंग वगैरह में या किसी टेररिस्ट एक्टिविटी में जो है ना उसने कैसे वो काम किया है, लोगों को कैसे जान बचाई है, अपने मुल्क को कैसे सर्व किया है। तो वो आपने कोई भी इवेंट जो है वो इस चीज़ में, इसमें स्टोरी में इंसर्ट करना है, लिखना है। और उसके बाद अचीवमेंट दिखानी है कि कैसे उसने अचीव किया, उसने क्या बड़ा मकसद अचीव किया, और उसने जो भी करेजियस इवेंट था, जो ट्रेजिक इवेंट था, उसमें उसने कैसे कामयाबी हासिल की। और फिर आखिर में आपने शो कराना है कि गवर्नमेंट ऑफ पाकिस्तान ने उसको एक अवार्ड से नवाजा है और कौम उसकी जो है वो कुर्बानी को आज भी सराहती है। तो ये 4-5 चीज़ें जो है ना आपने वीडियो में अपनी जो आपकी स्टोरी है उसमें लाजमी इंसर्ट करनी है, लाजमी लिखनी है। तो इससे ये होगा कि स्टोरी आपकी अट्रैक्टिव हो जाएगी। जैसे ये एक पिक्चर है, अब ये देखें यहाँ पर एक लेडी जो है वो लेटी हुई है, ठीक है, और वो एक बंदा जा रहा है। तो आप इसको देख के आपने इसमें से कोई फ्रूटफुल प्रोडक्टिव स्टोरी बनानी है, या कि इसमें कोई नेगेटिव बात आप लिखें, ठीक है। तो वो आपको ये देखना चाह रहा है कि आप इस स्टोरी से क्या लिख सकते हैं। अब लाजमी नहीं है कि आपने देखा कि ये लेटी हुई है या ये ज़ख्मी है या कैसे भी है, आप इससे कोई भी प्रोडक्टिव स्टोरी बता सकते हैं। ये देखें एक स्टोरी, इसमें आप ये लिख सकते हैं कि अख्तर जो है वो जो गाड़ी में बंदा है वो एक बैंकर है, ठीक है। वन डे ही वाज ऑन हिज वे टू ऑफिस, ही सॉ एन इंजर्ड वुमेन लेइंग ऑन द रोड साइड। एक दिन वो अपने बैंक की तरफ जा रहा था तो उसने देखा कि एक औरत जो है वो ज़ख्मी हालत में रोड की साइड पे लेटी हुई है। तो उसने क्या किया, एम्बुलेंस को कॉल किया और फिर उसको हॉस्पिटल शिफ्ट किया। तो फिर बाद में पता चला कि वो एक बैडमिंटन प्लेयर थी औरत, और बाद में उसने क्या किया, पाकिस्तान को ओलंपिक्स में रिप्रेजेंट किया और वहाँ से जो है वो गोल्ड मेडल हासिल किया। इससे क्या हुआ कि जो मुल्क के लिए एक उसने काम कर दिया, यानी जो बैडमिंटन प्लेयर थी, नेशनल बैडमिंटन प्लेयर थी, उसको उसने सेव किया और इमीडिएट उसने रिस्पांस दिया। तो उसकी वजह से बाद में उसको जब वो ओलंपिक्स जीती तो फिर उसकी भी जो मिस्टर इम्तियाज़ था
مسٹر اختر تھا، اس کی جو ایفرٹ تھی اس کو بھی سراہتے ہوئے گورنمنٹ نے اس کو بھی ایوارڈ دیے یا اس کو بھی پرائز دیا. تو یہ ایک دکھاتے ہیں، اس میں یہ دکھانا ہے کہ کس طرح سے جو اس ایونٹ کو، اس جو وہاں پر ایکسیڈنٹ تھا اس کو کس طرح سے اس نے سیو کیا، اس ایک جان بچائی، ایک نیشنل ہیرو کی جان بچائی، یعنی اپنے ملک کے لیے اس نے ایک بڑا کام کیا. تو اس میں بس یہی اتنا سا آپ نے لکھنا ہوتا ہے، اس سے زیادہ آپ نے نہیں لکھنا. بس یہ دیکھا میں نے، آپ نے اس میں بینک اس کا نام بھی لکھا، اس کا آکوپیشن بھی لکھا، یعنی بینکر ہے. اس نے ٹریجک ایونٹ کون سا تھا، وہاں پر ایک ایکسیڈنٹ ہوا تھا. اب لوگ ایکسیڈنٹ کو دیکھ کے چلے بھی جاتے ہیں، لیکن اس نے کیا کیا، اس کی جان بچائی. اور پھر بعد میں اچیومنٹ کیا ہوئی، اس کو ایک تمغہ بھی ملا، جو ایوارڈ بھی ملا گورنمنٹ کی طرف سے. تو دیکھیں کس طرح سے ایک لاجیکل اینڈ کر دیا. اس میں کوئی بڑی بات نہیں کی، کوئی راکٹ سائنس اس میں ہم نے یوز نہیں کی کہ اس نے یہ کر دیا وہ کر دیا. بس اس نے سمپلی جو ہے نا ایمبولینس کو کال کیا اور اس کو شفٹ کر دیا. تو یہ اتنی شارٹ سی سٹوری ہے اور یہ بہت اچھی سٹوری بن جائے گی، یعنی ریئل لائف پر بیس ہے اور لاجیکل بھی ہے. اب اس طرح سے دیکھیں کہ یہ دیکھیں ایک بس آ رہی ہے اور یہ ایکسیڈنٹ ہوا ہے سائیکل کے ساتھ. اب اس میں آپ کچھ بھی لکھ سکتے ہیں کہ یہ جو سائیڈ والا تھا موٹر بائک والا، اس نے کس طرح سے اس آدمی کی جان بچائی اور کیسے جو ہے نا، اور اس میں اس کے علاوہ کچھ بھی لکھ سکتے ہیں کہ یہ جو بندہ جا رہا تھا یہ اپنا ایگزام دینے جا رہا تھا، اس نے آگے جا کے CSS پاس کر کے پھر جو ہے وہ یہ پولیس اس نے جوائن کی اور پھر لوگوں کی خدمت کی لا انفورسمنٹ میں، اور ٹریفک کے قوانین کے اوپر اس نے کام کیا. اس سے ملک میں جو ہے نا ٹریفک کا نظام بہت اچھا بحال ہو گیا اور بہت سے ایکسیڈنٹس جو ہے نا وہ ختم ہو گئے. تو اس طرح سے آپ نے کوئی بھی اسٹوری بنانی ہوتی ہے، یعنی اسٹوری میں ایڈ آپ نے کیا کرنا ہے، جو شروع میں نے چیزیں بتائی، اس کا نام لکھنا ہے، آکوپیشن لکھنا ہے، کوئی بھی ٹریجک ایونٹ دکھانا ہے اور اس کے اوپر اس کا رسپانس دکھانا ہے. یعنی وہ خطروں سے کس طرح سے میٹ کرتا ہے، مشکل سچویشن سے کس طرح سے میٹ کرتا ہے، وہ آپ نے اس میں دکھانا ہوتا ہے. اور آخر میں اس کو کوئی بھی پرائز یا اس کو انعام سے نواز دیا جاتا ہے. بس یہ اتنی سی، یہ 3-4 چیزیں آپ نے اپنی ہر اسٹوری میں ایڈ کرنی ہیں. پھر چاہے کسی میں آپ اس کو پولیس والا بنا دیں، کسی میں اس کو فورسز سے ریلیٹڈ کچھ بنا دیں، یعنی پائلٹ بنا دیں، یا کسی جو ہے نا وہ پیراملٹری فورسز سے اس کا تعلق دکھا دیں، تو کچھ بھی دکھا دیں. اب یہ دیکھیں اس اسٹوری میں ایک عورت بیٹھی ہے اور ایک مرد بیٹھا ہے. تو آپ اس کو دکھا دیں کہ بھئی یہ لڑکی ہے، اس کا کل ایگزام ہے اور یہ پریشان ہے، تو یہ اس کا بھائی ہے، اس کو انکریج کر رہا ہے، اس کو کچھ ٹپس دے رہا ہے. تو اس کی وجہ سے وہ لڑکی کل کو ایگزام پاس کر کے ایک اچھی ڈاکٹر بن گئی، یا اچھی انجینئر بن گئی، یا اچھی جو ہے نا کوئی بھی اور اس نے کام کیا. تو اس سے اس نے ملک کی بہت زیادہ خدمت کی. تو اس طرح سے آپ نے لکھنا ہے. لازمی نہیں ہے کہ جو اس میں نظر آ رہا ہے آپ نے اسی سے ریلیٹ کرانا ہے کہ وہ پریشان بیٹھی ہے، یہ وہ، اس طرح کی باتیں اس میں نہیں کرنی. تو دس واز آل اباؤٹ پکچر اسٹوری رائٹنگ. تو آپ کو امید ہے کہ یہ ویڈیو پسند آئی ہوگی. تو اگر تو یہ ویڈیو پسند آئی ہے تو اس کو شیئر کریں اور اس چینل کو سبسکرائب کریں. تھینک یو.